जब मेरी बेटी बुढ़ापा में डट नहीं रही सै, क्यूकर धरती खुरिये काटे सै। अरे इस उम्र में किसका मुंह काला करेगी? मैं किसे ने लेके भाग जाऊंगी तो मुंह तेरा आपे काला हो जाएगा। अरे इस उम्र में तन्ने कौन ले जाएगा? आज भी इस उम्र में गली में जा सूं तो बुड्ढे की मूछ खड़ी हो जा सै। अरे जिस बुड्ढे की मूछ खड़ी हो ना, आंख्यां तै आंधा होगा। अरे तन्ने इतना धरती खुरिये काटे, इतना ये भरोटे क्यों ना काटे ज्वार के? मेरे पे एकली पे कटे सै के? अरे बावड़ी, 4 साल में 18 किलो घी के हिसाब से 72 किलो घी खागी। अरे न्यू कैसे बोले ज्वार कटे सै मेरे पे? 72 किलो घी खा के मन्ने चार शीशम के पोरे जिसे छोरे जाम दिए और 20 किलो के हिसाब तै तन्ने 80 किलो घी दूंगी, तू एक भूंड तो जाम के दिखा दे। ताऊ राम राम। ये राम राम लाडो, पिछाणी कोन्या, कुण सी थी? ताई राम राम। आए राम राम ने के गंगा जी नहा के आई सै? राम राम बेबे, राम राम। ले ले मुड्ढा, बैठ जा। ताई, गांव में बुड्ढा बुड्ढी का दाखिला हो रहा है, आप भी अपना नाम लिखवा लो। ए बेबे, तेरा ताऊ लिखवाओ चाहे ना लिखवाओ, मेरा तो नाम लिख दे तू। है मेरी सासू की, पढ़ाई के टाइम तो हांडे गई पालिया गेल्या लुकम छपाई खेलती, ईब करेगी पीएचडी। ए छोरी, न्यू बता, गांव में और किसी ने भी नाम लिखवाया है कि म्हारा आई है लठ बजवाने? लिखवाया है ना। बता किस किस ने लिखवाया सै? चतरे की बहू, लीलू की बहू और रतिराम की बहू। ए बस, बस, बस छोरी, इस रतिराम की बहू के पाछे लिख दे। ताऊ, रतिराम की बहू के पाछे क्यों? ये वो मेरी भाभी सै। ए बेबे, मैं बताऊंगी, म्हारा 80 मण गुड़ होया करता अर म्हारा घरां 20 मण ए आया करता। तो ताई, 60 मण कहाँ जाया करता? ए रतिराम का घरां। है बकवास करे, उनका कच्ची गुड़ गया, खामखा बदनाम करण लाग रही। इसा रैपटा मारूंगा, पड़ी पड़ी नमस्ते करेगी। ए छोरी, ठीक सै, हमने तेरी सुन ली, म्हारा जी करेगा तो नाम लिखवा लेंगे, और नहीं तो टाल हो जाएगी। क्यों म्हारा जूत बजवाण लाग रही सै? आई सै बोला मैं मास्टरनी सूं। ये इसी सी मास्टरनी ला दी, आठ पढ़ी होड़ छोरी और मास्टरनी सूं। हांडे लोगां लठ बजवांदी। अच्छा ताऊ, मैं जाऊँ सूं। हाँ, जा, अरे किमे खांदी पींदी रहा करे, ना कोई दिन में निमट लेगी। अर तू बता के जिक्र करे थी? मान भी तू जा रे छोरी, मान भी तू जा। दूर दूर ते आंख मिलावे, पास तो मेरे आ। मान भी तू जा रे छोरी, मान भी तू जा। दूर दूर ते आंख मिलावे, पास तो मेरे आ। तन्ने न्यू, तन्ने न्यू, तन्ने न्यू छाती के ला लूंगा। ओ मेरी महबूबा, तन्ने लंदन में घुमा दूंगा। ओ मेरी महबूबा, तेरे सारे शौक पुगा दूंगा। ओ मेरी महबूबा, बूबा, बूबा। तेरे लाड करूंगा ठाडे, तू हो जागी ठाडी रे। तेरे लाड करूंगा ठाडे, तू हो जागी ठाडी रे। महीने भीतर बन जागी तेरी सॉलिड बॉडी रे। महीने भीतर बन जागी तेरी सॉलिड बॉडी रे। सॉलिड बॉडी रे। तोल, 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 पट, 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 पट। छोड़ के डाटा छक्के पी लो यार मेरे अच्छी से। चल छोड़ सारी बात। देखे, मेरा तो म्हारे गाम के रूख देखण का जी करे सै। अरे रूख देखे इसी के तू ऊँटणी सै। देखे, रक्षाबंधन आ रहा सै और मैं अपने भाइयां के फेट के आऊंगी, अपने भाइयां के पोंची बांध के आऊंगी। अरे तू एक काम करे ना, पोंची तेरा है के बांध दे, मेरा है तो फेट फेट ले। अरे, मैं तो पिछाणे कोनी भाई। ओ बुआ, बताऊं, इब तो तू बापू का नाम पूछेगी, थोड़ी देर में जात पूछेगी। बुआ, बात ऐसी सै, मेरी माँ ने ब्याह कर लिया बनिया गेला। अच्छा रे। जब हम 3 महीने के थे, वो मर गया। ओहो। फिर मेरी माँ ने ब्याह कर लिया दर्जी गेले। बुआ, हम जब 3 साल के होए, वो भी मर गया। ओहो। बुआ, मेरी माँ ने ब्याह कर लिया नाई गेला, फिर वो भी मर गया। ओहो। सुनो बुआ मेरी बात। हाँ भाई। पहले थे हम बनिए। अच्छा। फिर हो गए हम दर्जी। ओहो। बुआ, इब तो हैं हम ठाकर, आगे हमारी माँ की मर्जी। आए बीरू की बहू, आए धोरे धोरे जा सै। हाय बुआ, तू? देख, मेरा तो ध्यान ही ना पड़ा। री बुआ, या तो हमारे धोरे धोरे के भी जाया करे। ए बेबे, मैं तो इतनी दूर तै आई सूं, थारे तै मिलण आई सूं, मेरा तो बहुत जी करे थारे तै बैठण का। रे बुआ, मैं भी तेरा इंतजार करूँ हूँ कि कद मेरी बुआ आवे और कद मैं दुख सुख की बतलाऊं। री बुआ, तन्ने बकावे सै। आए, तू तो किमे जमा ए माड़ी माड़ी होती आवे सै। बुआ, इसका दूध तो डेयरी में जा रखा सै। ले बुआ, तेरे पैर दबा दूं। देखे बुआ, कभी तेरी नस दबा दे। ए सील सपूती बूढ़ सुहागण, ए दूध नहाओ पूतो फलो, ए बेबे। आराम कर दिया तन्ने तो पैरां में, बहुत दर्द हो रहा था। और सुना बुआ, विकास की घरवाली ठीक सै? ए बेबे, ठीक सै वा, पर छोरे ने रोज पीटे सै। आए, माड़ी मोटी ले लेंदा होगा, सारा दिन हारया थक्या आवे। अर भाई, एक दिन तेरे फूफा ने पी ली थी, मैं तो न्याल कर दी। आए, मेरा भतीजा भी ले लिया करे एकाधी घूंट। ना ना बुआ, वो तो हाथ भी ना लगाता, चाय भी ना पीता। आरी, फिर तेरा काम क्यूकर चल सै? पड़ोसी ले लिया करे एक आधी घूंट।